ओ भाई देखे सकत है किसन लागी। अब खाइए देबो से तर लागत है ना कि का करबे। गोटा चिकन के धैर के नहीं देखा था। ओ भाई मैं एकदम सहाले नहीं जाते दोस्त मन। अच्छा है क्या खाना में नहीं चूल्हा में चढ़ाई लेवल है, उतना बगरा नहीं हो है इठो। तो ठीक है, वीडियो बनल रहा लास्ट तक देखा। ये लगे भी देखा कि बाकी है कि नहीं तो इनके उनको भी देखाबू वीडियो में। देखा था होले फॉलो करवा ऊपर लील बटन दिसे लोगे, लाइक मन करे होले साइड में लाइक वाला बटन के मार देबा। तो देखे सकल हम इनका माटी चिकन को रेडी हुई चाहिए खे दे। यहाँ तो इन लगिन मैं परेश देहो कि का कैसे लेकिन हम इनकर यहाँ खवे चले सके भी देखाबो दोस्त मन के। वहीं बनल रहा सटा के भी देखा के चाहन तो इनका हम इनकर चिकन ठो रेडी है। तो वीडियो के तुहिन एखान लाइक मारा ठीक लागला खोले देख के। तो देखे सकता रौरा मैंने मोर दोस्त किसन खाती चिकन के मुझे तो लालची भी लागत है कैमरा करो था लेकिन पर भी तो तुहिन के भी देख ले मैं अथी कर दे वही कर लगिन मांग कर देथो एक दो पीस दे दे तो इनके लेग पीस मन के। तो दोस्त मन याला मोर video clip delete हो चुकलक लगाई नहीं सकलो तो इन लगे नहीं पूरा वीडियो से आधा लगाई के जात हो। सपोर्ट करबाई कर लगे अच्छा वीडियो लाइन के देखाबो तो इनके आगे जाए के। तो दोस्त मन मोर नेक्स्ट वीडियो आई उकर लाइन चैनल के फॉलो करके रखबा और भी अच्छा वीडियो बना के देखाबो। ई बेर का तो बहुत दुख लागलक मोके और ऐसे कहियो गलती नहीं करबो से तर लागो थे मोके। तो एहन सपोर्ट करते रहा और भी वीडियो बना के तो इनके देखाबो मैं आगे जाए के।